सारागांव मांगे हे बे, अब जल्द ही प्रवीण दूल्हे राजा बनने वाला है। फर्स्ट वाइफ ला अतना खुश रखो कि ओकर पापा बोले कि दूसरा घर लेके बेटी। छोटे भाइयों के बड़े भैया आज बने किसी तो सैया। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। संगवारी हो, सबसे पहले तो बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। मम्मी, तो कुछ बोलना चाहत हस? जय जोहार संगवारी हो। सुबह के गुड मॉर्निंग नहीं बोला? सुबह गुड मॉर्निंग, राधे राधे। तो अभी मम्मी सुबह के खाना के तैयारी करत हे। ये देखो, दो ठो सब्जी बना है, एक ठो टमाटर के चटनी एक ठो भाजी। और एक ठो करमत्ता भाजी, जो सबके फेवरेट भाजी है ना मम्मी। मॉर्निंग प्रवीण। गुड मॉर्निंग मम्मी बोल तो। गुड मॉर्निंग बेटा। क्या हो गया, क्या हो गया, क्यों रो रहा है? का हो गया, काबर रोवत हे? हैं? ओ बाहर में घुमा के ला, बाहर घूमे बर हरे। ओ घूमे बर हरे, जा घुमा दे ओला। चलो संगवारी हो, आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो। वीडियो आप मन ला पसंद आई तो वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो और प्यारे प्यारे से कमेंट भी करो। ए बाबू, नाना जी के साथ खेल रहा है? कैसे, कैसे नाना जी के साथ खेल रहे हैं बाबू भैया ली? आओ। संगवारी हो, अभी हो गए है दोपहर के समय हो गए है, तो हमन कुछ अभी करत हन बाबू के लिए स्पेशल। चलो आप मन दिखात हन, वीडियो में कंटिन्यू बने रहो। हमन ना यहाँ पे चद्दर ला दिल बना के बाबू के हमन फोटो शूट करबो करके सोचत हन, तो इम्पॉसिबल हो गए। कैसे हंसना यार, इतना हमन हंसात हन कि हंसी हंसी बेटा हमार करके, पर ये हंसी का है तो हंसे के नाम ही नहीं लेवत है ना बेटू, चेहरा छुपाने लग गया है ना गोलगप्पू। ये देखो, ऐसे करथे संगवारी हो, जब फोटो शूट करना रही हमन ला तब। यहाँ तक मम्मी भी ओला कर डले ना मम्मी। मम्मी भी थक गए संगवारी हो, हंसा हंसा के पानी अच्छी से, पर मम्मी यहाँ पे अभी पानी भरत है नल के। चल प्रवीण भैया रख चद्दर, अबे नहीं हंसने वाला है हा। चलो। चलो उठ जाओ। संगवारी हो, सोचबे ना कि मोर लइका के एक ठन स्माइल वाले फोटो मस्त खिलखिलाते हुए हंस ले, थोड़ा सा मैं कैचअप कर लूँ वाले मोमेंट ला करके, त नहीं हो सके। मोर लइका हंसबे नहीं करत है, और वैसे से मैं मस्त हंस, अभी हंसत रही, जब मैं फोटो शूट करूँ करके बोले ना, तब ओकर बाद वो हंसना ही बंद कर दिया। ऐसे लगथे कि अब फोटो शूट नहीं करूँ करके बोलूँ तब हंसी, ऐसे लगथे अब तो। तो चलो फिर फिलहाल तो ये सब निकाले हैं चद्दर वद्दर, ओला अंदर कर देथन करके एकरे लिए निकाले रहे हमन, थोड़ा दिल विल बना के फोटो शूट कर लेबो करके। ये फाइनली शाम हो चुकी है और मैं भी रेडी हो चुकी हूँ। मायके में कुछ चेहरा ज्यादा चमकते हुए दिखत हे, ऐसे लगा मोला तो। वहाँ पे ना तो पता नहीं कैसे आलसीपन आ जाथे, काम करे के मनेच नहीं लगे, छुट्टी हो जाथे, कैसे वो सरकारी छुट्टी मिल जाथे। पापा है वो भी ड्यूटी चले गए हैं, ओकर व्लॉग नहीं करे हो है ना, काबर कि जल्दी में रहिस पापा ह। और अभी फिर से हमन खाना पीना के तैयारी करथन। यहाँ सब्जी काटत हे, ये देखो गोभी के सब्जी बनने वाला है आज बर, है ना मम्मी? हाँ, गोभी सब्जी, रोटी, मोटी पसंद। तो संगवारी हो, गोभी के सब्जी और रोटी मिलके ना वो बहुत ज्यादा अच्छा लगथे। पर सब्जी नहीं भाई, भुंजिया में मोला बहुत ज्यादा पसंद है। गोभी के भुंजिया एकदम मस्त सूखा और रोटी गरम गरम बहुत ज्यादा टेस्टी लगथे। तो मम्मी और बेटी ला बहुत ज्यादा पसंद है, ऐसे करके ना ओकर काम मोर लिए बनावत हे। कैसे मम्मी? हाँ, गोभी भुंजिया और रोटी बनाऊंगी। पापा के लिए बना ले संगवारी हो, पर मम्मी ह हमर मन के लिए सुधारत हे गोभी ला भी। दे ला मैं सुधार देथों। हैं? ये फाइनली सब्जी उब्जी सुधर गए हे और मैं एती अपन खाना बनाए में लग गए हूँ। मैं हा रोटी बेलत हूँ करके बोलत हे, एक तरफ मैं तावा ला रख दे हूँ ताकि मैं एमा रोटी ला सेकूँ और एक तरफ मैं हा भुंजिया बनात हूँ, मतलब कि गोभी के। त एला भी धीरे धीरे करके खोज जाहूँ। तो मम्मी अब से बेले के स्टार्ट करने चला है, कैसे मम्मी? तो आज से यहाँ गर्मी ने इतना ज्यादा बढ़ गई, इतना ज्यादा बढ़ गई है कि इतना व्याकुल लगत हे। 2 मिनट भी घर में एकदम ना पंखा कूलर से हटे के मन नहीं लगत हे, ऐसे टाइप से गर्मी लगत हे भयंकर, एकदम ऐसे लगत कि नौटप्पा है ना अभी से चालू हो गया, ऐसे लगत हे मम्मी। बहुत ज्यादा है, बहुत गर्मी है एकदम। हमारी वो फाइनली गोभी के भुजिया बन के रेडी हो चुके हैं और एक तरफ रोटी भी बन के हे, एला भी जमानी है ना, टिफिन में नहीं रखे हूँ, एला थोड़ा से रखूँ कपड़ा करके एकर कारण रखे हूँ, काबर की ना पानी हो जाथे करके हो जाथे है ना, ओकर वजह से ऐसे रख दूँ, ऐसे रखबे तो कहाँ पानी वानी नहीं हो। तो एला फिलहाल ढक देता हूँ सब्जी ला मैं। हाँ, तो फाइनली खाना पीना खाए बर बैठ गए हैं अभी हमन ह, सब झन मन ह, है ना। ए तरफ मम्मी बैठे हे, एती मम्मी, होने वाला है। एती मैं और एती भाई, तीनों झन अभी बैठ गए हैं। तो संगवारी हो, प्रवीण, पता है, तोर लिए बहुत सारा कमेंट आए हे मोर व्लॉग में। ए पढ़ डले, मोला लगथे कि ना तोर भाई के शादी होवत हे का, ऐसे करके बोलत हे। बता दे तो शादी कब रखा हे? वही है शादी। रखा है, नवंबर तक हो जाए। सुन ले संगवारी, हमर भाई ह बोलत हे कि नवंबर तक हो जी करके। अउ टूरी मांगे हे तो हम मांगे हे, सारागांव मांगे हस ना, हैं? सारागांव मांगे हे बे। अब जल्द ही प्रवीण दूल्हे राजा बनने वाला है। कैसे? फर्स्ट वाइफ ला इतना खुश रखो कि ओकर पापा बोले कि दूसरा घर लेके बेटी। इतना पागल है वो। एक घर ले जाके कहीं के। मम्मी, अपने बेटे के लिए कुछ बोलना चाहते हो? एक झन बहू लाबो भैया, तो बहू नहीं ला। मम्मी हा परेशान हो जो बोला संगवारी हा, दो दो बहू मैं नहीं चला सकों बोला, पर मोर भाई दो दो झन चला लूँ बोलत हे। कैसे? अउ एक ठन का आय रिहिस रे? एक ठन ओकर कमेंट आ रही सर बर। त दे। उसको रहने देते हैं। नहीं, उसको संगवारी हो, ओकर नाम ला हमन हा मेंशन नहीं करत हन, पर प्रवीण के लिए एक ठो अउ आ रहिस हे। दीदी, तोर भाई हा बोलता ना, बता दे मोला। पसंद करथों। तोर भाई ला बहुत पसंद करथों, ओकर नंबर मोला देबे ना, ऐसे करके बेचारा बोलता। मैं पूछे हूँ तो नंबर देना मैंने है तो बता दे, मैं दे देता हूँ, ऐसे की तो जवाब एक ना पूछे, सुन लो मोर मुँह से काबर है ना। चल बता। बता ना। इंस्टा में फॉलो कर लो, इंस्टा में। इंस्टा में बात कर लूँ बोलत हे। कैसे? तो मोबाइल नंबर से? नहीं करो नंबर। नंबर अपन नहीं देना चाहूँ बोलत हे। इंस्टा में जे जेला बात करना है मोर भाई से, ते मन बात कर सकथो। एक्स प्रवीण एक्स, सही बोले ना? पहला प्रवीण पहला है। जल्द ही मोर भाई हा, छोटे छोटे भाइयों के बड़े भैया आज बने किसी तो सैया ना मम्मी। ढोल नगारा बज सहनाइया। मम्मी काम करे नहीं पड़े यार। काम करे नहीं पड़े मोला। हाँ, मम्मी काम करे नहीं लगे, काम पर मम्मी ला ना अब काम करे बर नहीं लगे संगवारी हो, काबर की बहू आने वाला है। हाँ। बहू आने वाला है। कैसे प्रवीण? तो संगवारी हो, बस ये छोटे से मजाक हरे, बतात हूँ, ऐसा कोई बात नहीं है, भाई के शादी वादी कुछ नहीं होने वाला है। और ये भी मजाक करत हे बे, काबर कि ये कमेंट ला पढ़े रहिस ना अपन कि शादी होने वाला है करके, तो सोचिस हे कि संगवारी मन के साथ छोटे मोटे मजाक कर लेथों करके, काबर कि आप मन भी हमर मन के एक छोटे से फैमिली हरे संगवारी हो, जब हर चीज ला आप मन के पास में छोटे से दुख सुख सब चीज ला शेयर करथों, तो हंसी मजाक भी आप मन से बनथे, है ना? सही बोले ना? हैं? तेकर कारण का करे हन? मजाक। हाँ, तो तेकर कारण हमन आप मन से मजाक करे हन। भाई के कोई शादी वादी नहीं होने वाला है। भाई के अभी मात्र 20 इयर्स चलत हे, है ना? 20 साल के अभी मोर भाई है, तो अभी कोई शादी वादी नहीं है। अभी बेचारा हा, का बोलथे, बालिग तक को नहीं है, अभी नाबालिग में है। कैसे? बालिग अब होने वाला है। होने वाला है ना, होए थोड़ी ना है बेचारा हा। हाँ। है ना? तो चलो फिर फटाफट खाना ला खा लेथन, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। अगर मजाक आप मन से थोड़ा सा बुरा उरा लगे होही तो फिर माफ कर दूहू, ठीक है? मोर बेटा पढ़ाई करत है। हाँ, तो अभी शादी वादी नहीं करो। पढ़ाई करत है मोर बेटा, हो सकता है। अब तो सही शादी करना चाहत है? तो नहीं करना चाहत है। का बोले? 4-5 साल लगही। तो जे जे ला रुकना है, ते मन 4-5 साल तक में। अरे, ये तो रुकी वैसे। 4-5 साल तक वेट कर लो, तब मोर भाई डिसाइड करी। कैसे? चलो संगवारी हो, हंसी मजाक बहुत हो गए। चलो फिर खाना खाथन, काफी ठंडा होवत हे, ठीक है। और ये फाइनली खाना पीना हो चुके है। रात के अभी बजत हे 9 बज गए। हाँ, जल्दी से खाना पीना कंप्लीट हो गए, है ना? तो संगवारी हो, आज के मोर व्लॉग वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद आही तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। मोर चैनल में नवा हो संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो एक न्यू व्लॉग के साथ में जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय संगवारी हो।